ये हमारे विकास भैया जो आने वाले समय के राजनीति के क्षेत्र में ये मेरा शुभकामना है और आपका सम्मान पाकर अनुराग सिंह जी, भानु भैया, सुरजीत जी, पत्रकार साहब, सबके बहुत बहुत स्वागत। कि हुई जाला जिंदगी, चाहे हमारा से पहले वो गीत सुनले हो कौन सुन जकरे से लभ कइलू कन्योनिया के लड़का बारी ना महाराज, कन्योनियों के भैया लोग सहम हां रह दी ओकरे से परेशानी बा ए सनम करम तोहरो लागे खानदानी बा। लेकिन एगो शिव जी के भजन गाली ओकर बाद सुना दे। आहा लय उहे रही गाजीपुर जिला में एगो